इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मारलू झुलनी तर दबाई के। इहे एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मारलू झुलनी तर दबाई के। राज आज झुलनी के जइहा तू बताई के, राज आज झुलनी के जइहा तू बताई के। अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई, अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई के। जानी जाई बराज लमा राज लगे जाई, जानी जाई बराज लमा राज लगे जाई के। अब के जनवा तोहरे जाई झुलने तर दबाई के, अब के जनवा तोहरे जाई झुलने